He is my teacher, he is my mentor, he is my soulmate. I have no words for my teacher. It's a great honor for me that I am standing here in front of my teacher. So I would like to dedicate a poetry for my teacher. माण्हू सब न सोना पखी सब न हंज, माण्हू सब न सोना पखी सब न हंज, के माण्हू मंज अचे बुओ बहार जी. So in your huge clapping, I would like to invite respected Professor Dr. Mohammad Ibrahim Khokar. Please come on the stage. Bismillahirrahmanirrahim. Highly esteemed and distinguished class and my dear students, Assalamu alaikum. One of the renowned English poets, Alexander Pope, had once said that honor and respect from no other source rise. Honor and respect from no other source rise. Act your part well, there the honor lies. So we as a student are sitting here and listening to our esteemed guests, our seniors, our teachers. But our purpose is to look into ourselves and then mold our character into a best citizen. जिंदगी में असां जेके इंसान आहियूं उन्हनि जो मुख़्तलिफ़ स्टेजिस आहिनि. ही जेका तव्हांजी स्टेज आहे स्टूडेंट वारी स्टेज, उन जे लाइ वन ऑफ दी मोस्ट फेमस इंग्लिश पोट्स, ऐं मां तव्हांखे नाला सिर्फ़ु उन्हनि पोट्स जा ॿुधाईंदुमि जेके तव्हां पढ़िया हूंदा. विलियम वर्ड्सवर्थ जो तव्हां नालो ॿुधो हूंदो. त विलियम वर्ड्सवर्थ चयो त चाइल्ड इज़ अ फादर ऑफ मैन. हे जेको ॿारु आहे, हे जेको मुंहिंजे साम्हूं तव्हां वेठा आहियो, इहे तव्हां असांजो मुस्तक़बिल आहियो. हीउ जेको असांजो मुल्क आहे, हे जेका पाकिस्तान आहे, हीअ जेका असांजी सिंध आहे, इन जा हक़ीक़ी वारिस तव्हां आहियो. ऐं तव्हांखे बाय ट्रेनिंग यू पीपल वी आर बेसिकली बिल्डिंग दी फाउंडेशन्स ऑफ आवर नेशन. तव्हांखे तयारु करे असां हिन मुल्क जा जेके बुनियाद आहिनि उहे असां मज़बूत करण था वञूं. ऐं उन जे लाइ असांखे करिणो छा आहे, शागिर्दनि खे छा करिणो आहे, त उन जी शुरूआति मां पंहिंजी ॻाल्हि सां कई त पोप चयो त सिर्फ़ु पंहिंजे हिसे जो कमु कयो. जेकॾहिं तव्हां पंहिंजे हिसे जो कमु कंदव त तव्हांखे इज़त बि मिलंदी, तव्हांखे शोहरत बि मिलंदी, तव्हांखे नालो बि मिलंदो. ऐं शागिर्दनि जे हिसे जो कहिड़ो कमु आहे बाबा? शागिर्दनि जे हिसे जो कमु आहे पढ़ाई करणु. So at this stage your core responsibility is to devote your proper time to your studies. पंहिंजे स्टडीज़ के proper time ॾियो. And keep one thing in your mind that you are now living in a challenging era. तव्हां जंहिं दौर में रहो था उहो हिकिड़ो वॾो चैलेंजिंग era आहे. We are living in era of science and technology. पर we have moved one step ahead of science and technology. We are living in the era of artificial intelligence. असां जंहिं दौर में रहूं था उहो आर्टिफिशियल इंटेलिजेंस जो ज़मानो आहे. ऐं तव्हांजे साम्हूं दुनिया जा अहिड़ा शाहकार खुलनि पिया जेके सदियुनि ताईं इंसान न ॼाता हुया. तव्हां वटि आर्टिफिशियल इंटेलिजेंस जे ज़रिए तव्हां वटि तइलीम हाणे शयुनि खे यादि करण जो नालो कोन्हे को बाबा. अॻे जॾहिं असां पढ़ंदा हुआसीं त असांजे लाइ इहो हूंदो त वन हू मे रिकॉल लॉट ऑफ थिंग्स, वन हू मे मेमोराइज the chunks of information was considered as a very good student. जेको शागिर्द घणे खां घणी इंफॉर्मेशन यादि कंदो, डेटा घणे खां घणी पंहिंजे ज़हन में रखंदो, जनरल नॉलेज अचेसि, साइंस अचेसि, सोशल स्टडीज़ अचेसि, मैथमेटिक्स जा फॉर्मूला अचनि, असां चवंदासीं उहो ॿारु होशियारु ॿारु आहे. बट इन टुडेज़ एरा memorizing these facts is no matter is not a matter of being a very good and talented student, because every information is available to us at a single click. तव्हां आर्टिफिशियल इंटेलिजेंस जे कंहिं बि चैट बोर्ड खां को बि सुवाल तव्हां पुछा कयो उहो तव्हांखे हिकु सेकंड में ॿुधाईंदो. अॻे असां चवंदासीं वन हू राइट्स बेटर इज़ अ वेरी क्रिएटिव पर्सन. जेको माण्हू सुठो लिखंदो उहो वॾो क्रिएटिव थींदो. But in today's world we know that if I want to get a speech written, मुझे क्या उस्ताद के रिक्वेस्ट करने ज़रूरत कोने का. I will just pass a prompt to ChatGPT or any other
chatbot, it would produce me a wonderful speech. A speech that was never imagined by human mind even. ऐडी खूबसूरत तकरीर असांखे लिखी ॾींदो जो इंसान उहो सोचे बि न पियो सघे. So now what we need to do in this era? The best minds always think ahead of their times. जेके बहितरीन ज़हन हूंदा आहिनि उहे पंहिंजे वक़्त खां अॻिते जो सोचींदा आहिनि. त हाणे हिन दौर में रहंदे करे आर्टिफिशियल इंटेलिजेंस जे दौर में रही करे असांजे सिंधी शागिर्दनि खे, असांजे हिन इलाइक़े जे शागिर्दनि खे, असांजे पाकिस्तान जे शागिर्दनि खे हाणे छा करणु खपे? We need to change our strategies. हाणे असांखे पंहिंजूं स्ट्रेटजीस चेंज करणु खपंदियूं. ऐं ॿी मां तव्हांखे ॻाल्हि ॿुधायां, let me connect one thing. We used to believe that natural resources are the core essence of any nation. We used to believe that nations with natural resources are the rich nations. But today's facts prove that this is not the case. For example, in terms of natural resources, Africa is the richest continent of the world. They have gold, they have diamonds, they have other natural resources. Yet they are lagging behind in human index. When we compare the natural resources of Africa with the natural resources of a single country, Japan, we come to know that Japan is very poor in terms of natural resources. And har saal, every year, Japan has to face lot of natural calamities. जापान दुनिया का वो वाहिद मुल्क है जहाँ पर हर साल सुनामीज भी आती हैं, अर्थक्वेक्स भी आते हैं, उनको नेचुरल कैलेमिटीज का सामना करना पड़ता है. Yet Japan stands as one of the richest nations of the world. The reason? Japan invests in human minds. Japan invests in its students. Japan छा कंदो आहे, उन वटि नेचुरल रिसोर्सिस न आहिनि, उन वटि सोन कोन्हे को, उन वटि डायमंड्स कोन्हनि के, पर जापान वटि जेके टैलेंटेड शागिर्द आहिनि, जापान हर साल पंहिंजे शागिर्दनि ते इन्वेस्ट करे, पंहिंजे शागिर्दनि खे तयारु करे, साइंस ऐं टेक्नोलॉजी जी मद में दुनिया में अरबे रुपया कमाईंदो आहे. जापान असां जेके बि सुधरंदड़ मुल्क आहियूं उन सभिनी खां अॻिते बीठो आहे. So it is proved that natural resources never matter in the development of nation. ऐं इहो सबक़ असांखे असांजे उस्तादनि पढ़ायो हो 10th क्लास में. तव्हांजो पोएम आहे, मुंहिंजो नालो नेशन स्ट्रेंथ. उन में रल्फ वाल्डो एमरसन चयो हो त not gold but only man can make a nation great and strong. Not gold but only man can make a nation great and strong. पर उहे माण्हू कहिड़ा हुजनि? Men who for truth and honor sake stand fast and suffer long. उहे माण्हू हुजनि जेके हक़ ऐं सच ते बीह रहनि, जेके हक़ ऐं सच जी ॻाल्हि कनि ऐं पंहिंजे मुल्क जे लाइ क़ुर्बान ॾियनि. उहे माण्हू पंहिंजी क़ौम खे अज़ीम तरीन क़ौम ठाहींदा आहिनि. क़ौमूं एटम बमनि सां बि तरक़ी न कंदियूं आहिनि, क़ौमूं रिसोर्स जे ज़रिए तरक़ी न कंदियूं आहिनि, क़ौमूं तरक़ी कंदियूं तव्हां जहिड़े शागिर्दनि जे ज़रिए. ऐं जंहिं क़ौम जा शागिर्द पंहिंजी क़ौम जे लाइ कमु कनि, and the talent that you people possess become evident with your performances here. I am very much honored and feel proud to say that our children are the best children in terms of talent. We have natural talent, yet this talent need to be polished, and this talent is to be polished by our teachers. तंहिंजे करे हिते सिंध जे हिकिड़े अज़ीम उस्ताद बुखारी चयो त ज़माने में थियो जेकर दीदवर पैदा त छा थियो, ज़माने में थियो जे दीदवर पैदा त छा थियो. ज़माने खे नवनि शाहकारनि जी ज़रूरत आहे, नवां सुकरात, नवां अफलातून, नवां उस्ताद पैदा कर. असांजे देश खे ॾाहनि हज़ारनि जी ज़रूरत आहे. So our country needs such genius minds. Our country needs such genius students. ऐं असांखे इहो उत्साह, इहा मोटिवेशन किथां मिलंदी? People of Sindh are lucky that for them their mentor, their motivational force is Shah Abdul Latif Bhittai. Shah Latif says, and Shah Latif, unfortunately, we have taken Shah Latif simply as a poet. But let me tell you and let me remind you that Latif is not only a poet,
He's a teacher. He's a philosopher. He's a guide. And he guides us at every aspect of life. Latif Cheto, the Kandiyo Blum Ketulu, Sahar Kal. हाय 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 Kandiyo Blum Ketulu, Sahar Kal. Ke Kali Sango Sahajo, Ke Gagae Manjas Ghiran, Sahar Sando Tan, Gagae Ghranje. Every person looks for success in life and they count on success. Every time we are sitting with each other and we are talking about our success, the thief says success is not possible when you are simply counting on success. Success becomes possible when you are taking serious steps for that success. And serious steps for success include what? I will not take much of your time. Three things are very much essential for our students and for their success. Number one, planning. Our students need proper planning for their career, for their development, for their personal development and for their academic development. Planning is the first step. After planning comes preparation. Plan your designs, plan your steps, plan your future and then prepare yourself for that. If you want to become doctor, if you want to become engineer, if you want to become teacher, if you want to become scientist, if you want to become army officer, if you want to become a bureaucrat, if you want to join any field, first plan it, then prepare for it. And the third stage comes when you have to present yourself for it. I आखिरी जेका हुनजी स्टेज आहे प्लानिंग प्रिपरेशन खां पोइ प्रेज़ेंटेशन आहे तव्हांखे पंहिंजो पाण खे हुन प्रेज़ेंटेशन जे लाइक़ु करणो पवंदो इम्तिहान जे ॾींहं में you have to prove your mental and when you will be following this step जॾहिं तव्हां इहो स्टेप फॉलो कंदो the success will be yours. Success will be at your doorsteps and your success is not an individual success. तव्हांजी जेका कामयाबी आहे उहा इंडिविजुअल माण्हू जी कामयाबी न आहे तव्हांजी कामयाबी हिन क़ौम जी कामयाबी आहे तव्हांजी कामयाबी हिन मुल्क जी कामयाबी आहे तव्हांजी कामयाबी हिन इलाइक़े जी कामयाबी आहे ऐं तव्हांजी कामयाबी हिन दुनिया जी कामयाबी आहे सिंध जे सभिनी खां वॾे लाइ GM सर चयो हो त हर सिंधी माण्हूअ खे शुरूआत में सिंध जे बारे में सोचणु खपे बाद में सिंध खां अॻिते हली करे आलम सॼे आलम जे लाइ सोचणु खपे तंहिंजे करे त शाह लतीफ़ चयो त साईं सदाईं करी मथे सिंध सुकार दोस्त मिठा दिलदार आलम सभाबाद करे छाकाणि त सिंध आलम जो हिसो आहे जेकर सिंध तरक़ी कंदी त सॼो आलम तरक़ी कंदो सिंध तरक़ी कंदी त सॼी दुनिया तरक़ी कंदी ऐं सिंधी तरक़ी तव्हां नौजवान कंदो आख़िर में मां तव्हांखे हिकिड़ो मैसेज ॾींदुसि त हिन कामयाबी जे लाइ वॾा कम न आहिनि करणा 9th क्लास में हिकिड़ो पोइम आहे जूलिया कालिन जो तव्हांखे यादि हूंदो जूलिया कालिन चयो त लिटिल ड्रॉप्स ऑफ वाटर लिटिल ग्रेन्स ऑफ सैंड लिटिल ड्रॉप्स ऑफ वाटर लिटिल ग्रेन्स ऑफ सैंड मेक द माइटी ओशन एंड द प्लेजेंट लैंड तंहिंजे करे कामयाबी जे लाइ नंढा नंढा क़दम खणंदासीं अॼु असां 7th क्लास में था पढ़ूं वी नीड टू प्रिपेयर अवरसेल्फ फॉर 7th स्टैंडर्ड सुभाणे 8th क्लास में मिलासीं वी विल प्रिपेयर अवरसेल्फ फॉर 8th स्टैंडर्ड वरी 9th क्लास में कोशिशि कंदासीं ईअं स्टेप बाय स्टेप व्हेन यू विल बी परस्यूइंग एक्सीलेंस इन योर एकेडमिक्स यू विल टर्न आउट टू बी द बेस्ट माइंड्स ऑफ द वर्ल्ड। जिंदाबाद जिंदाबाद